ದೋಸೆ ಇಡ್ಲಿ ಸಾಂಬಾರ್ ಚಟ್ನಿ ಚಟ್ನಿ ದೋಸೆ ಇಡ್ಲಿ ಸಾಂಬಾರ್ ಚಟ್ನಿ ಚಟ್ನಿ रोटी वड़ा पाव परोटा चपाती चपाती रोटी वड़ा पाव परोटा चपाती चपाती ದೋಸೆ ಇಡ್ಲಿ ಸಾಂಬಾರ್ ಚಟ್ನಿ ಚಟ್ನಿ रोटी वड़ा पाव परोटा चपाती चपाती पिज्जा बर्गर पास्ता टाको टाको पिज्जा बर्गर पास्ता टाको टाको ದೋಸೆ ಇಡ್ಲಿ ಸಾಂಬಾರ್ ಚಟ್ನಿ ಚಟ್ನಿ ದೋಸೆ ಇಡ್ಲಿ ಸಾಂಬಾರ್ ಚಟ್ನಿ ಚಟ್ನಿ रोटी वड़ा पाव परोटा चपाती चपाती रोटी वड़ा पाव परोटा चपाती चपाती ದೋಸೆ ಇಡ್ಲಿ ಸಾಂಬಾರ್ ಚಟ್ನಿ ಚಟ್ನಿ रोटी वड़ा पाव परोटा चपाती चपाती